वर्तमान सारा राज्य में मौसुमी जनित वर्षा लगी रही बेले केतक स्थान में प्रबल वर्षा देखा मिलूँ एवं अन्य केतक स्थान में पाग मेघुआ रही देखा मिलूँ। अन्यपटे सारा राज्य में खसबार लगी पारद सेपटे बंगोपसागर में एक घूर्णिबलय सृष्टि होइछि जहारी प्रभाव में 10टी जिला को सतर्क रहिबाकु परामर्श दि जाइछि। तेबे सेही सबु जिला गुड़िक कौन कौन ये भिडियोटी को निहाती भावे शेष पर्यंत देखंतु जानिबाकु पाइपारिबे एवं आपणकर केउ जिला आपणक अंचल में वर्तमान पाग किपरि रहिछि तले कमेंट करी जणांतु। एहासो आपण माने आम चैनल रे नुआ थिले चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा ऑल नोटिफिकेशन बेल को ऑन करनियंतु। सारा राज्य में वर्तमान खसबार लगी पारद एपटे मौसुमी जनित वर्षा लगी रही। अन्यपटे देशर 3टी स्थान में घूर्णिबलय सृष्टि होइछि। उत्तर प्रदेशर पूर्व पटरू आरंभ होई तार निकटवर्ती अंचलर समुद्र पतन ठारू 3.1 किमी उपरकू गोटे घूर्णिबलय सृष्टि होइछि। यह व्यतीत राजस्थान पश्चिम पटरू बंगोपसागर उत्तर पश्चिम जाए समुद्र पतन ठारू 0.9 किमी उपरे द्वितीय घूर्णिबलय और पश्चिम बंगरू बंगोपसागर मध्य समुद्र पतन ठारू 7.6 किमी उपरे तृतीय घूर्णिबलय सृष्टि होइछि जहारी फल लगाण वर्षा जारी रही पाणीपाग केन्द्र पक्षरु प्रकाश पाइछि। तेबे एही परिप्रेक्षी रे आसंता किछि दिन जाए पारद तलमुआ हेबा सह दिनर सर्वनिम्न तापमात्रा 24 डिग्री जाए ह्रास पाइबा संभावना रही। अन्यपटे राज्य में आसंता किछि दिन जाए कोहला पाग रहिबा सांगको केतक स्थान में झिपझिप वर्षा एवं आउ केतक स्थान में प्रबल वर्षा हेबा नै आकलन करा जायछि। राज्यर प्राय सबु जिला को वर्षा संभावना थिबा बेले राज्यर 10 जिले में प्रबल वर्षा संभावना रही। सही सबु जिला गुड़िक हेउछि सुंदरगढ़, देवगढ़, संबलपुर, झारसुगुड़ा, देवगढ़, अनुगुल, केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर और बौद्ध जिला। यही जिलागुड़िक प्रबल अति प्रबल वर्षा हेबा नै पाणीपाग केन्द्र पूर्वानुमान करिथिबा बेले संपृक्त जिला पाई पाणीपाग केन्द्र पक्षरु येलो वार्निंग एवं ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि। तेबे एही सब जिलार जिलापाल माननकु सतर्क रहिबा पई एसआरसी सूचना दैछन्ति। अन्यपटे एसआरसी प्रदीप जेना एने संपृक्त जिलार जिलापाल माननकु चिठी लिखिछन्ति। आभ्यंतरीण ओडिशार विभिन्न जिला को प्रबल अति प्रबल वर्षा संभावना रही। तेणु जिलार पहाड़िया अंचल में पत्थर खसवा संभावना थिबा बेले तलिया अंचल में जलबंदी समस्या तथा अन्य समस्या उपजिबार संभावना प्रकाश पाइछि। तेणु आवश्यक स्थल में उचित पदक्षेप नेबा पई से समस्त जिलापाल माननकु चिठी लिखिछन्ति। सेहीपरि समुद्र अशांत रहितिबा कारणरू मत्स्यजीवी माननकु समुद्र भितरकू न जिबाकू से परामर्श दैछन्ति। अन्यपटे मौसुमी जनित वर्षा राज्यवासी को गरमरू आश्वस्ति देइछि। गत 24 घंटे राज्य में 20 सहर में वर्षा रेकर्ड करा बेले 400 मिमीरू ऊर्ध्व वर्षा रेकर्ड करा जायछि। हीराकुद में सर्वाधिक 56.2 मिमी वर्षा होइतिबा पाणीपाग केन्द्र सूचना देइछि। आशा करुछि भिडियो माध्यम पाणीपाग अपडेट भल भाव जानिबाकू पाइपारिथिबे। भिडियोटी भल लागिथिले गोटे लाइक करबा सहित आम चैनल एइभଳି पाणीपाग अपडेट पाइबा पई चैनल को सब्सक्राइब करबा सहित पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करनियंतु। टेक केयर एंड गुड बाय।